न्यंमि पासापिं, सकल न्यंमि पासापिन्त चाहिँ घ्यःचाकु संल्हःया लसताय् भिन्तुना दु। थौं घ्यःचाकु संल्हः खः। घ्यःचाकु संल्हः नेवाः समाजय् जक नखः मखु, थ्व चाहिँ नेपाः देशया हे नखः। अन थनं पिने नेपालं पिहां वनाः भारत नाप मेमेगु देशय् नं थ्व घ्यःचाकु संल्हःया महत्व उतिकं दुगु चाहिँ झीसं स्यू। थौं छपु चाहिँ घ्यःचाकु संल्हःया च्वसु ब्वनेत्यना, शीर्षक दु घ्यःचाकु संल्हः। थ्व च्वसु च्वमि कान्छा बासुकला खः। थ्व च्वसु ख्वप नगरपालिकां पिकयातःगु ख्वप पौ बाखि पौ नामं चाहिँ अकें साभार याना हइगु जुल। च्वसु न्यने बहःजू, छकः पूवंक न्यनादिसँ। संस्कृति बारे बांलाक च्वयातःगु दु। च्वसु थुकथं न्ह्याकातःगु दु, न्यनादिसँ। घ्यःचाकु संल्हू सिति नखः वल, नखःचखः धाधां झी बुराबुरि जुल। झी नेवाः, नेवालं मानय् याना वयाच्वनागु नखःचखः, चालचलन व संस्कृतित अन्धविश्वास कथं मखुसे भौतिक दृष्टिं स्वयेमाः, मानय् यायेमाः। उकिं जिं सहिसिया कथं स्वयेबलय् थःम्हं सहिसिया कथं मेपिन्त अले न्हू पुस्तायात कनेबलय् खः या मखु स्वयाः सीकाः थुइकाः व नखःचखः म्वाका तयेमाःगु कारणत थुइके अःपुइ। झी स्वनिगः व थुकिं पिनेपिं नेवाःतय्सं मानय् याना वयाच्वनागु नखःचखः फुक्कं मुंकाः स्वयेबलय् दच्छिया 365 न्हु खय् न्हिं न्हिं धइथें दयेफु। उकी घ्यःचाकु संल्हू वा हाम्वः संल्हू छगू नं खः। झीगु नखःचखः मध्ये गुगुं चन्द्रमास वा तिथिमिति अनुसारं मानय् यायेगु चलन दुसा, गुगुं सौर्यमास वा गते अनुसार व गुगुं बार अनुसार नं मानय् यायेगु चलन दु। गथे कि अक्षय तृतीया धुंकाः न्हापां वइगु आइतबार वा बिहिबार खुन्हु तदिं दुगु पुजा मानय् याइ। थ्व तदिं दुगु पुजा धइगु चाहिँ थ्व ख्वपय् चाहिँ नखः जुइ। थ्व चाहिँ बारे जिं मसिल। सुनानं स्यूसा थन कमेन्ट बक्सय् च्वयादीसा ज्यू। आइतबार वा बिहिबार खुन्हु तदिं दुगु पुजा मानय् याइ। घ्यःचाकु संल्हू माघ महिनाया न्हापांगु दिं वा संक्रान्ति खुन्हु मानय् यायेगु चलन खः। पुस व माघ महिना तसकं ख्वाउँसे चिकुसे च्वनीगु महिना खः। पिने च्वनीबलय् ख्वाउँ सःयाः थाकु, खुल्ला थासय् गनं गालय् वा धलय् नाः मुना च्वंसा सुतिलं स्वयेबलय् व नाः ख्वपि ख्वयाच्वनी हं। न्हाय्कं थें च्वंक लःधिः जुयाच्वनी हं। थुज्वःगु इलय् नयेत्वनेगु यक्व पचय् जुइ, यक्व पित याइ। थुज्वःगु इलय् नखः मानय् यानाः म्ह क्वाकेगु ताः बीगु घ्यःचाकु नापं तरुं अर्थात् तरुल तयाः बजि कौला याइ। नापं हाम्वः व चाकु दाय्काः तलासि अर्थात् तौलासि दय्काः नइ। घ्यः व हाम्वःखय् चिल्लो दु। चिल्लो झीगु शरीरत माःगु खःसां पचय् याये थाकु। उकिं झीगु स्वास्थ्ययात नोक्सान यानाबी हं। अथे जूगुलिं चाकु व घ्यः ल्वाकः छ्यनाः नयेगु, अथे चाकु व हाम्वः ल्वाकः छ्यनाः तलासि दय्काः नयेगु याःगु खइ। अथे यानाः नइबलय् चिल्लोया प्रतिकूल असर कम जुइ, स्वास्थ्ययात नोक्सान मयासें भिं जक याइ। ज्या यायां छ्वासुयाच्वंगु झीगु शरीर कमजोर स्वास्थ्ययात घ्यः, चाकु व हाम्वःखं क्वाकाबी, बल्लाकाबी, रोगया किटाणुत नाप ल्वाये फइगु प्रतिरोधात्मक शक्ति बी। थ्व संल्हू खुन्हु वाउँचा नं नयेगु याइ। वाउँचासं झीत रोगया किटाणुत नाप ल्वाये फइगु बः बी। उकिं कय्गु मां प्यलांगु न्यालांगु बःम्ह जुइकाः च्वका कतनाः उकिया वाउँचा दय्काः नयेगु याइ। कचः घ्यःचाकु संल्हू खुन्हु तक जक नये ज्यू, व नं लिपा नये मज्यू, नलिके प्वाः स्याइ धयातल। थौंकन्हय् कचः दुसा कचः, कचः मदुसा च्वसुं पलाः नं हयाः वाउँचा दय्काः नइ। वाउँचाखं झीगु स्वास्थ्ययात माःगु क्वरफल बी। वाउँगु रसखं झीगु गंगु म्ह रसपूर्ण जुइकाबी, झीगु प्वाः सफा यानाबी, रोग मदय्काबी, छाः ख्वाः वःगु शरीरयात क्यात ख्वाः वय्काः थीकाबी। उकिं झीत कब्जित मजुइकाबी, म्ह याउँकाबी। वाउँचाखं झीत भिटामिन सी, अले प्राकृतिक फलाम तत्व थुज्याःगु थीथी रसायन तत्व बी। झीगु आयु ताहाकः तातक म्वाकाः अनेक न्हून्हूगु बांलाःगु खँत न्यने खंकाबी, स्वये खंकाबी। तरु लीगु ई पुस माघ महिना खः। मेगु महिना वा मेगु इलय् मदइगु जूगुलिं लीगु ई दइगु ई माघया संल्हू खुन्हु नयेगु यानातःगु जुइ। नापं माघ महिना चिकुलाया ई नयेगु पचय् याये अःपुगु जूगुलिं नं तरु नये हे माःगु यानातःगु जुइ। तरुखं झीत झीसं सीकं मसीकं दच्छि तक नयेगु सां वा सांगु पचय् याये फइगु धयातल। थ्व छगू जडीबुटीया रूपय् नं वा वासःतासःया रूपय् नं नयावःगु चलन खः थें च्वं। सां नःगु पचय् याये फइगु वासः आःतक मरुनि धाइपिं नं दु। थाय्‌बाय् अनुसार अले निभाः, फय्, तांन्वः, लुमु, ख्वाउँ, चिकुया मौसम अनुसार प्रकृतिं थीथी वस्तुत उत्पादन याइगु जुल। ईब्यः हिल धायेवं, थाय्‌बाय् हिल धायेवं प्रकृतिं उत्पादन याइगु वस्तु नं मेगु हे जुइ। झीत माल धायेवं प्रकृतिं उत्पादन यानाबी मखु, उत्पादन जूगु वा दइगु अले झीसं नयेमाः, नये सय्‌केमाः। मेमेगु वस्तु थें तु धायेगु वस्तु नं झीसं माल धायेवं इलय् वा अथें न्ह्याबलें दइगु वस्तु मखु। पौष महिना इलय् तु द्यनाः तुसालय् यंकाः क्यलाः तुया ति पिकइ, अले व हे ति तःग्वःगु थलय् तयाः भुतुलि दय्‌की, साखः दय्‌की, चाकु दय्‌की। अले वया चाकु दक्वबनं ग्यये हइ वा मी हइ। उकिं चाकु ग्यये दुगु वा न्याये दुगु ई पौष महिनाय् न्यानाः माघ महिनाय् संल्हू खुन्हु घ्यःचाकु नयेगु यानातःगु खइ। न्हापा न्हापा न्ह्याथासं लँ मदु, यातायातया साधन नं मदु। उकिं आः थें तापाक थ्यंक बन्जाःतय् स्वापू मदु। अथे जुलिं ततःधंगु तुबाः मदु, छथाय् निथाय् चिचिधंगु तुबाः यानाः व हे तुया चाकु दय्काः थःगु गमं हे कुबियाः स्वनिगलय् ग्यये हइ अथवा एक्सचेन्ज याये हइ वा मी हइगु खः। आःयागु तुबाः न्हापा न्हापा स्वयाः मिलेद्वलय् नं दुगु खः। मिलेद्व थौंकन्हय् चांगुनारायण नगरपालिकाया झौखेलय्। उबलय् अन तुसाः नं दुगु खः। अनया तु चिपुगु अर्थात् झी सिकापतिया अपाय् पुगु जक खः। चिपुगु जातया तु तःपुगु स्वयाः अप्वः चाकु अले साःगु नं खः। उकिं भिंगु बांलाःगु चाकुगु चाकु व हे तुं दय्कीगु खः ला। अज्याःगु हे तुबाः अप्वः दुगु, अले यक्व यक्व चाकु दय्काः स्वनिगलय् मी हइगु भिंगु, साःगु, बांलाःगु, अले नांजाःगु चाकु जूगुलिं थाय् नामं व चाकुयात तोखा चाकु धाइगु खः ला वा। तु यक्व बांलाक उत्पादन जुइगु थाय् जूगुलिं खः वा, तुखा न्याः वइगु थाय् जूगुलिं खः, व थाय्‌या नां हे तुखा धाधां अपभ्रंश जुयाः तोखा धाःगु ला धाये मफु। स्वनिगलं पिने धुनिबासि धइगु थाय् नं अथे बांलाःगु, साःगु, भिंगु चाकु दय्काः स्वनिगलय् मीगु थाय् जुयाच्वन। व थाय् नामं व चाकुयात ब्यासि चाकु धाइगु जुयाच्वन। आः ला तातापाक वनेगु छिंगु ततःब्यागु लँ दु। न्यासि वने म्वाय्क, कुबी नं म्वाय्क यंकाबीगु यातायात साधनत दु। अझ झीगु देशय् जक मेमेगु देशय् थ्यंक वनेगु लँ दु, यातायातया साधनत दु। आः ला आकाशय् लँ यानाः ब्वय्काः यंकेगु हवाईजहाजत दु। आः ला ततःधंगु फाँट फाँटय् तुबाः यानाः चिनी दय्केगु ततःधंगु उद्योग कलकारखानात दु। आःयागु कारखाना साखः चाकु दय्की मखु, चिनी दय्की। बजार बजारय् आःयागु चिनी थौंकन्हय् दच्छि दच्छि तकं न्याये दु। थौंकन्हय् चिचिधंगु तुबाः नं जक साखः चाकु दय्काः मी हइ। अय्सां साखः चाकु न्ह्याबलें न्याये दु, अथेसां न्हापाया थुज्याःगु बांलाःगु भिंगु साःगु चाकु न्यायेगु मदु। घ्यःचाकु संल्हू खुन्हु घ्यःचाकु बजि नापं तरुं, कचः, वाउँचा आदि तयाः निभाः पाइ, निभाः पानाः म्हछिं चिकं बुइ। न्हिच्छि न्हिच्छि चःति हाय्काः बुँज्या यानाच्वंगु गंगु म्ह, चिलमदुगु ख्वाकागु अथवा फुसुरुगु म्ह, त्यानुगु बःमदुगु म्हय् चिकं बुयाः निभालय् पानाः म्ह हे याउँसे च्वंकी। अथे चिकं बुयाः निभालय् पाइबलय् म्ह क्वाना वःलिसे चिमिसु प्वाः चाला वइ। बुयागु चिकं म्हय् दुने दुने थ्यंक दुहां वनी। झीगु क्वँय् बल्लाइ, दुगःफाः बल्लाइ, स्याःसीगु दुसां नं याउँसे च्वना वइ। निभाः पाइबलय् शरीर वा स्वास्थ्ययात माःगु भिटामिन D नं प्राप्त जुइ। अथे हे छ्यंलय् न्हाय्पनय् त्यपुचाय् चिकं तइ। अले छ्यं झ्यातुगु, छ्यं स्याःगु, मिखा बुलुगु, न्हाय् तुइँ तुइँ न्याःगु, वा स्याःगु याउँया वनी। म्ह क्यातुसे नाइसे च्वंकी, छाः ख्वाःगु ख्वाः बांलासे च्वना वइ, थिना वइ, चुलिसे पिचिसे च्वना वइ। घ्यःचाकु संल्हू खुन्हु अन्नया द्यः धाःम्ह करुणामय द्यः दर्शन याः वनेगु चलन नं दु। करुणामय द्यः गुबलय् यल देशय् जुइफु, गबलय् बुंग देशय् नं जुइफु। गन द्यः जुल अन वनाः पुजा यानाः दर्शन याइ। थथे वनेबलय् धार्मिक दृष्टिं वनेगु जूगुलिं बुँइ अन्न बाली बांलाक सयेमा, अनावृष्टि मजुइमा धकाः फ्वनी। फ्वना थें जुइ नं फु, मजुइ नं फु। अथे नं फ्वना थें जुइ धइगु विश्वास याइ वा अन्य विश्वास कथं आश काइ। मेकथं स्वयेबलय् झी न्ह्याबलें छथासं जक च्वनाच्वन धायेवं झीगु ज्ञान, सोच विचार व अनुभवया थाय् तःधं तब्या जुइ मखु। उकिं इलय् ब्यलय् मेथाय् तापाक तापाक चाःहिलाः हावापानि फेरे यानाः मेथाय्‌पिं मनूतय्‌गु ज्या, चालचलन, तौरतरिका स्वयाः न्यनाः, सय्‌काः, सीकाः बांलाःगु, छिंगु, अःपुगु, कतिलाःगु खँत सीकाः थःगु चालचलन, ज्या यायेगु ढंगय् ह्यूपाः हयाः थःपिन्थाय् न्हून्हूकथं उत्पादन याये छिंके भिंके, अप्वः उत्पादन याये सय्‌केया निंतिं धर्मया नामं चाःहिकातःगु नं जुइ फु। मेमेगु नखःचखःबलय् म्ह्याय्‌मचा, भिनामचा, जिचाभाजु सःतीगु याःसां घ्यःचाकु संल्हूबलय् जिचाभाजुयात सःती मखु। थ्व नखःत्यां जिचाभाजु ससलय् वनाः नल धाःसा घोरी जुइ धयातल। थ्व नखःत्यां ससलय् वनाः नल धाःसा धात्थें घोरी जुइगु खइ ला सा? अन्धविश्वास मयासें शंका यानाः छकः दुबलाः स्वयेमाः थें ताया। न्हापांनिसें मानय् याना वयाच्वंगु नखःचखःयात न्हापायागु सामाजिक, आर्थिक मर्यादा व वया अनुसार यानाच्वंगु ज्याखँ अनुसार स्वयेबलय् उबलय् धयातःगु धापू गुलि तक पाय्‌छि जू, अले गुलि पाय्‌छि मजू धइगु सीके फइ। न्हापा न्हापा छम्ह निम्ह बाहेक आपालं मनूतय् बुँज्या सनेमाः। न्हिच्छि न्हिच्छि लिमलाक बुँज्या सनीबलय् म्हय् चःति वइ, म्हय् खिति दइ, म्ह गनी। गंगु म्ह भ्वइसे च्वना वइ, चासुसे च्वना वइ, उज्याःगु म्हय् चासुं वःलिसे झन हे भुइसे च्वनाः घोरी जू थें च्वना वइ। अथे जुयाः नं म्वःल्हुइ मखु, बल्ल थ्व नखःत्यां म्वःल्हुयाः छकःसां म्ह सफा यानाः मांबौया ल्हातं छ्यनय् चिकं बुयाः निभालय् पाइबलय् बुयागु चिकं म्हय् दुने दुने थ्यंक दुहां वनी। म्ह सुचुसे पिचुसे नाइसे च्वना वइ, म्ह याउँसे च्वनाः आनन्द जुया वइ। म्ह संके छिं थें, सनि छिं थें च्वनावइ, अले म्ह भुइसे च्वनी मखु, चासुइसे नं च्वनी मखु, बांलासे च्वनावइ। जिचाभाजुत ससलय् सःताः नकल धायेवं, नल धायेवं थःगु छेँय् मांबौया ल्हातं छ्यनय् चिकं तय्‌के बियाः सुवाः फये खनी मखु, म्हय् चिकं बुयाः वा बुके बियाः निभाः पाये खनी मखु। अले म्ह घोरी थें च्वनीगु जुइ हे जुल। अज्याःगु चासुसे च्वनीगु जूगुलिं चासुम्ह म्ह झन झन घोरी थें जुइ फइगु खः हे खः नि सा। अथे हे मांबौ नाप काय्‌या क्वातुगु माया, क्वातुगु नाता छ्वासुया वने फुगु जुल। जिचाभाजु छेँय् काय् म्ह्याय् थें जुइ मखु। जिचाभाजु दइबलय् छेँयापिन्सं चिकं बुयाः निभालय् म्ह पायेत मछालापु जुइ। अले पाये छिनी नं मखु। न्हूम्ह भौमचा थ्व इलय् थःछेँय् वनी, वंगु छेँय् च्वनी मखु। मचा छम्ह मरुतले म्हय् चिकं बुयाः निभालय् म्ह पायेत मछालापु जुइ। अथे हे छेँयापिन्त न्हूम्ह भौया न्ह्यःने मछालापुसे च्वनी। थःछेँय् जूसा मांबौया ल्हातं छ्यनय् चिकं तय्‌के बियाः सुवाः कयाः निभाः पाये छिनी, पाये खनी। जिचाभाजु व न्हूम्ह भौमचा मदइबलय् छेँयापिन्सं नं याउँक चिकं बुयाः निभालय् म्ह पाये छिनी। उकिं थ्व नखःबलय् पारिवारिक व सामाजिक मर्यादा मस्यंकेगु कुतलं जिचाभाजु सःतेगु मयाःगु खइ। अथे हे न्हूम्ह भौमचा नं मचा छम्ह मरुतले थ्व नखःबलय् थःछेँय् वनीगु यानातःगु खइ। थ्व च्वसु थन हे क्वचाल। च्वसु बांलासे च्वं, वैज्ञानिक ढंगं चाहिँ नि विश्लेषण यानातःगु खने दु। च्वसुया लागि चाहिँ नि च्वमि कान्छा बासु कलाःयात झीसं सुभाय् बीमाः, वय्‌कःयात लुमंकेमाः। छिकपिन्सं नं थ्व च्वसु न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।